भाई लोग जौना गाना के रलक हो बेसब्री से इंतजार, वो गाना के टीजर आ गई आज। भाई लोग देखा तारा लोग न कि गाना के टीजर इतना बवाल बा, तो ये गाना कितना बवाल हुई। तो भाई लोग ये गाना कल सुबह 6:30 बजे ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर आ रहा भाई लोग। और जानते रह भाई लोग, ये गाना के टक्कर देवे खातिर पावर स्टार पवन सिंह के एक और गाना आ रहा बा भाई लोग। ओकर अपडेट हमरा नहीं मिलल, लेकिन बहुत जल्द वो गाना के अपडेट तो हम देवे वाला बानी। लेकिन भाई लोग एक खेसारी भैया के गाना के इतना प्यार दुलार आशीर्वाद दलो कि गाना ट्रेंडिंग नंबर 1 पर आ जाओ। तब तक ले भाई लोग ये हमारा छोटा सा अपडेट रखा तो देने, तब तक लिए बाय बाय, प्रणाम।